योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेन्द्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते योगयुक्तो यो मेले योगयुक्तो विशुद्धात्मा विशुद्धात्मा विजितात्मा ता दीर्घ बन्धु विजितात्मा जितेन्द्रियः जितेन्द्रियः सर्वभूतात्मा भू महाप्राण दीर्घतात्मा सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते लिप्यते इी मेले आघात बर्बेकु कुर्वन्नपि न लिप्यते पूर्ति श्लोक योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेन्द्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते नैव किञ्चित् करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् ಜಗ್ರನ್ ಶೃಣ್ವನ್ ಸ್ಪೃಶ್ ಜಿಘ್ರನ್ ಶ್ವಸನ್ ನೈವ ಸ್ವೈಸನ್ಯ ದೀರ್ಘ ಕಿ ನಂತರ ಇರೋ ಅನುಸ್ವರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಚರ್ಗದ ರೀತಿ ಯಂಚಿತ್ ಕೋಮಿತಿ ಕರೋಮೀತಿ ಚರಣದ ಕೊನೆಗೆ ಬಂದಿರೋ ರಸ್ವ ಇದೆ ಕರೋಮೀತಿ ಯುಕ್ತೋ ಯು ಮೇಲೆ ಆಘಾತ ಯುಕ್ತೋ ಮನ್ಯೇತ ಮನ್ಯೇತ ಮೇಲೆ ಆಘಾತ ತತ್ವವಿತ್ ತತ್ವವಿತ್ ಪಶ್ಯ ಪಶ್ಯ ಪ ಆದ ನಂತರ ಅರ್ಧಶ ಪೂರ್ತಿಯ ಇದೆ ಅದರ ನಂತರ ಚ ವರ್ಗದ ಅನುನಾಸಿಕ ಯ ಪಶ್ಯೈ ಶೃಣ್ವನ್ ಶೃಣ್ವನ್ ಶೃ ಶೃ ಆದ ನಂತರ ಆರ್ಧಣ ಮುಂದೆ ವನ್ ಶೃಣ್ವನ್ ಸ್ಪೃಶೈ ಜಗ್ರನ್ ಸ್ಪೃಶೈ ಇಲ್ಲಿ ಸ್ಪೃಶ ಆದ ನಂತರ ಮತ್ತೆ ಚವರ್ಗದ ಅನುನಾಸಿಕ ಯ ಬಂದಿದೆ ಸ್ಪೃಶೈ ಜಘ್ರನ್ ಜಿ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಜಘ್ರನ್ ಪಶ್ಯೈ ಶೃನ್ ಸ್ಪೃಶೈ ಜಿಘ್ರನ್ ನಶ್ನನ್ ನಶ್ನನ್ ಗಚ್ಛನ್ ಗ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಗಚ್ಛನ್ ನಶ್ನನ್ ಗಚ್ಛನ್ ಸ್ವಪೈ ಶ್ವಸನ್ ಸ್ವಪೈ ಇಲ್ಲಿ ಚ ವರ್ಗದ ಅನುನಾಸಿಕ ಯ ಬಂದಿದೆ ಸ್ವಪೈ ಶ್ವಸನ್ ಶ್ವಸನ್ श्व स आदनन्तर अर्धनकर श्वसन् नश्नन् गच्छन् स्वपैश्वसन् मूरने ना चरणोम पश्यै शृण्वन् स्पृशै जिघ्रन् नश्नन् गच्छन् स्वपै श्वसन् पूर्तिश्लोकम् नैव किञ्चित् करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्यञ्शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् नश्नन् गच्छन् स्वपञ्श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् नुन्मिषन् इन्द्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन् प्रलपन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् मदन चरण बिडसि नोडोण प्रलपन् प्रलप आनन्तर अर्धनकार प्रलपन् विसृजन् ವಿಸೃಜನ್ ವಿಸೃಜ ಆದ ನಂತರ ಮತ್ತೆ ಅರ್ಧನಕರ ವಿಸೃಜನ್ ಗೃಹನ್ ಇಲ್ಲಿ ಗೃಹ ಆದ ನಂತರ ಅರ್ಧ ಪೂರ್ತಿಣ ಆಮೇಲೆ ಅರ್ಧನಕರ ಗೃಹನ್ ಈ ರೀತಿ ಪ್ರಲಪನ್ ವಿಸೃಜನ್ ಗೃಹನ್ ಗೃಹನ್ ಪ್ರಲಪನ್ ವಿಸೃಜನ್ ಗೃಹನ್ ನುನ್ಮಿಷನ್ ನಿಮಿಷನ್ನಿ न्मिषन् नुन्मिषन् षट्कोनदुष मिषन् निमिषन् निमिषन् नपि नुन्मिषन् निमिषन्नपि इन्द्रियाणीन्द्रियार्थेषु इन्द्रिया दीर्घ नींद्रिणी दीर्घ इंद्रिया इंद्रिया्रियाेशु चरण षटोन दूष के ऊकार ह्रस्व इध मुदे नाकने चरण वर्तन्त इति धारयन् वर्तन्त इति धारयन् धा महाप्रणदीर्घ धारयन् कोनेगे अर्ध नकार पूर्ति श्लोक प्रलपन् विसृजन् गृह्णन् नुन्मिषन् निमिषन्नपि इन्द्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्